आजकल तालाब नदिया म बिकट पानी सुखात हे कका, गर्मी बहुत बढ़ गे हे गा। तालाब नदिया के नहाए के मजा ही अलग रहिस हे पहिली। अब आजकल तरिया नदिया म पानी नइ बाँचत हे, इतना कस के गर्मी करत हे। त गर्मी कइसे नइ करही? 6 नइ बजे पात हे, ट्यूबलाइट कस घाम करत हे, आगी उगलत हे, आगी। वही तो बात हे कका, आगी उगलत हे आजकल के जमाना म। त तालाब नदिया के बात करत हस तनी। अरे, तालाब नदिया से याद आइस, मैं सुबह नया चड्डी बिसा के ला रहेंव यार, तेला भुला गे हँव। तालाब म भुला गे? तालाबे म ही। अरे, पुराना चड्डी होही। नवा ए कका, नवा ए। कोन तालाब म भुला गे? अरे, ये हमर लाल खदान म। लाल खदान कहि दे या किशन, त मैं नइ जाँव। माँ कसम नइ जाँव मैं, भारी भूत लहुटथे उहाँ। चल ना। नइ रहे कका, नइ रहे, अभी कलयुग के जमाना म भूत प्रेत के बारे म तुमन का जानी, अभी के लइका मन निपोर, मत जावा तक, चला घर। नहीं, चल ना कका, 100 रुपया के चड्डी कका। अरे, तोर चड्डी कारण मैं अपन जीव ला देहूँ का रे? चल ना कका, नहीं बाबू गारी दिही कका, चल ना। अरे, तुहरो काम ले देखथँव, तुम पुटांग उटपुटांग काम रहिथे रे। चला, चला ना रे। चल कका। मगर सम के रहे आबो भाई। हाँ, हाँ। चल संगम, तोर चड्डी लेके आबे जल्दी, एनंग रहना नहीं भैया, डर लगथे। ये दादा, ठीक है। अरे हम तो नइ देखेन गा। अब इसके ना किस निपोर, तो हाँ। पाछू चले, हाँ। लइका समझ के डरवा मत कका। नहीं निपोर, अब इच्चे ना किस है, अब इच्चे आई नंग लइसे कइसे बस। जगह मोला उटपुटंगा लगथे, चला, चला, चल भाई, ये नंगा बहुत डर लगथे मोला, चला। चल संगम, चल। ए दाई ददा बचावा गा, दाई ददा बचावा गा।